सक्वया नादीखुसी लच्छि तक दंगु धलः सीपुन्हि खुन्हु अश्वमेघ यज्ञ यानाः क्वचाय्कूगु दु। दँय्दसं मिलापुन्हिलिसें सीपुन्हि तक सक्वया नादीखुसी धलः दनीगु खःसा सीपुन्हि खुन्हु अश्वमेघ यज्ञ यानाः धलः क्वचाय्केगु परम्परा दु। लच्छि तक थुगु व्रत च्वनाः सीपुन्हि खुन्हु सकलें धलः द्वःपिं मिसा मिजंपिं न्हिच्छि चच्छि अश्वमेघ यज्ञ सिंहरथ तले द्यां लानाच्वनेमाःगु क्वातुगु चलन दु। सीपुन्हि छन्हु न्ह्यः सावागणतय्सं शंख पुयाः आखय् ह्वलाः द्यःपिन्त आह्वान याइगु खः, तर बायु द्यःयात धाःसा आह्वान याइ मखु। अश्वमेघ याइगु दिं खुन्हु मिसा धलः द्वःपिं इहिपा जुइ धुंकूपिं जूसा वय्कःपिनिगु भाःतपिसं आंसा जक ल्यंकाः सँ खायेमाःगु चलन दुसा इहिपा मयाःपिसं वय्कःपिनिगु थकालिपिसं सँ खायेमाःसा वय्कःपिसं नं द्यां लानाच्वनेमाःगु चलन दु। अश्वमेघ यज्ञ याइबलय् माधव नारायण द्यःयात इहि बारा तइगुलिसें केता पुजा नं याइगु खः। अथे यज्ञ याइबलय् 108 ताजिया स्वां, 108 गः आखय्, ग्वय्, ग्वाः, चिदा, पसुका, कलः लगायतया तयाः पुजा यायेमाःगु चलन दुसा क्वखं महाबलय् हे नीलः कयाः हयेमाः। अश्वमेघ यज्ञ याइबलय् अश्व धाःसा दइ मखु, अश्व भाःपियाः सँ दुगु जता नंक्याः तइगु खः। थुगु पुजा सिधल कि मिसा धलं द्वंपिसं इहिपा जुइ धुंकूपिसं दकलय् न्हापां थः भाःतयात स्वां व कलः ग्वःपः बीगु चलन दुसा इहिपा मजूपिसं थः थकालियात स्वां व कलः ग्वःपः बीगु खः। स्वां व कलः ग्वःपः काल कि भाःतया थकालिं लँपा व दक्षिणा लःल्हाना बीमाः। यज्ञ सिधय्काः छेँय् वनाः पालं ज्वरय् यानाः पालं याइगु खःसा पालं यायां खा हाःसा पालं याये मज्यूगु चलन दु। पालं सिधय्काः सुथय् हाकनं सक्वया साखा त्वाःया ज्योतिर्लिङ्गेश्वर महाद्यः नापसं च्वंगु सुन्दरी तीर्थय् सकलें धलं द्वःपिं सावागणपिसं शंख पुयाः तीनसु थाल कि म्वःल्हुयाः मादः हालाः बलम्पुलिइ वनाः 11 ला माधव नारायण विराजमान जुइगु द्यः छेँय् वनाः द्यः दर्शन यानाः लच्छि तक धलं दंकूम्ह बाज्यात लँपा व दक्षिणा बियाः थःगु थःगु छेँय् वनाः पालं ज्वरय् यानाः लच्छि धलं दःबलय् थः च्वनागु मिगाः पुजा यानाः खेँ कालाः चि तयाः समय् बजि नयेमाःगु चलन दु।